ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म वनवासी तेंदूपत्ता संग्राहक परिवार मन ल चरण पादुका प्रदाय योजना के तहत ए साल 12,38,000 ले जादा पुरुष मुखिया संग्राहक मन ल चरण पादुका के वितरण करे जाही। काली विश्व रेडियो दिवस के मउका म प्रसार भारती अउ यूनेस्को के संयुक्त तत्वावधान म रायपुर म विशेष कार्यक्रम के आयोजन करे जाही। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल ह सड़क म माओवादी डहार ले लगाए गे आईईडी बरामद करे हे, जेला मौकाच म निष्क्रिय कर दे गिस। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म वनवासी तेंदूपत्ता संग्राहक परिवार मन ल चरण पादुका प्रदाय योजना के तहत ए साल लगभग 12,38,000 ले जादा पुरुष मुखिया संग्राहक मन ल चरण पादुका के वितरण करे जाही। वन मंत्री केदार कश्यप ह आज नवा रायपुर म आयोजित पत्रकार वार्ता म अपन विभाग के 2 बछर के उपलब्धि गिनात ए जानकारी दीन। श्री कश्यप ह बताइन कि चरण पादुका प्रदाय योजना के तहत पाछू साल तेंदूपत्ता संग्राहक परिवार के महिला मुखिया संग्राहक मन ल 12,40,000 चरण पादुका के वितरण करे गे रिहिस। वन मंत्री ह इहू बताइन कि तेंदूपत्ता संग्रहण मूल्य 4000 रूपिया ले बढ़ा के 5500 रूपिया प्रति मानक बोरा करे गे हे। श्री कश्यप ह किहिन कि प्रदेश के कुल भौगोलिक क्षेत्र के करीब 44% क्षेत्र वन ले आच्छादित हरय। भारतीय वन सर्वेक्षण संस्थान कोति ले दिसंबर 2024 म प्रकाशित प्रतिवेदन के अनुसार छत्तीसगढ़ डहार ले वन अउ वृक्ष आवरण म सकल वृद्धि लगभग 683 वर्ग किलोमीटर दर्ज करे गे हे। एक पेड़ मां के नाम अभियान के तहत पाछू 2 बछर म छत्तीसगढ़ म 7 करोड़ ले जादा पौधा लगाए गे हे। वन मंत्री ह इहू बताइन कि प्रदेश म वन्यजीव के संरक्षण बर हर प्रकार के प्रयास करे जात हे। राज्य म बाघ के संख्या बाढ़ के 35 हो गे हे। राजकीय पशु वन भैंसा अउ राजकीय पक्षी पहाड़ी मैना के संरक्षण बर काम करे जात हे। श्री कश्यप ह परिवहन विभाग ले जुड़े योजना के जानकारी देवत बताइन कि मुख्यमंत्री ग्रामीण बस योजना के तहत अब तक 69 चयनित रद्दा म बस के संचालन करे जात हे। एखर ले 450 नवा गांव तक पहली घांव यात्री बस सुविधा पहुंचत हे। अवइया बछर म 200 नवा बस संचालित करे के योजना हे। लोकसभा ह आज औद्योगिक संबंध संहिता संशोधन विधेयक 2026 पारित कर दे हे। ए विधेयक औद्योगिक संबंध संहिता 2020 म संशोधन करथे। चर्चा के उत्तर देत केंद्रीय श्रम अउ रोजगार मंत्री मनसुख मांडविया ह किहिन कि 17 राष्ट्रीय श्रम संगठन ह कहे हे कि श्रम संहिता श्रमिक मन के हित म लागू करे गे हे। ओमन किहिन कि कुछ एक संगठन मन ह ए कानून के विरोध करे हे। श्री मांडविया ह किहिन कि श्रम संहिता वैधानिक समर्थन के साथ न्यूनतम मजदूरी लागू करथे अउ कोनो भी राज्य ल निर्धारित न्यूनतम मजदूरी ले कम मजदूरी तय करे के अनुमति नइ होही। श्री मांडविया ह किहिन कि संहिता पुरुष अउ महिला मन बर समान वेतन के गारंटी देथे अउ श्रमिक मन ल समय ऊपर वेतन भुगतान सुनिश्चित करथे। ओमन किहिन कि श्रम संहिता के अंतर्गत 40 साल ले जादा आयु के जम्मो श्रमिक मन ल साल म एक बार अनिवार्य स्वास्थ्य जांच कराना होही। एक सर्वेक्षण के हवाला देवत श्री मांडविया ह किहिन कि श्रम कानून तृतीय अउ चतुर्थ श्रेणी के शहर मन म रोजगार के अवसर पैदा करे म सहायक होही। काली विश्व रेडियो दिवस हरय। ए मउका म प्रसार भारती अउ यूनेस्को के संयुक्त तत्वावधान म काली रायपुर म एक ठिन विशेष कार्यक्रम के आयोजन करे जाही। कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय शामिल होही। उहें, यूनेस्को के प्रतिनिधि, प्रसार भारती अउ आकाशवाणी के वरिष्ठ अधिकारी अउ आने-आने क्षेत्र के विशेषज्ञ घलो कार्यक्रम म हिस्सा लिही। ए बछर विश्व रेडियो दिवस के थीम रेडियो और कृत्रिम बुद्धिमत्ता राखे गे हे। ए थीम के अंतर्गत रेडियो प्रसारण बर कृत्रिम बुद्धिमत्ता के नवाचारपूर्ण उपयोग, सामग्री निर्माण म एआई के भूमिका, श्रोता मन तक प्रभावी पहुंच अउ तकनीकी संगे संग नैतिक चुनौती ऊपर चर्चा करे जाही। कार्यक्रम म ऑडियो विजुअल प्रस्तुतिकरण, परिचर्चा सत्र, विशेषज्ञ पैनल चर्चा आदि ल शामिल करे गे हे, जेखर उद्देश्य रेडियो माध्यम ल तकनीकी रूप ले सशक्त, समावेशी अउ भविष्य उन्मुख बनाना हे। ए कार्यक्रम सूचना अउ प्रसारण मंत्रालय, प्रसार भारती अउ आकाशवाणी महानिदेशालय के सहयोग ले आकाशवाणी रायपुर डहार ले आयोजित करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सरगुजा जिला के मैनपाट म काली ले 3 दिन के मैनपाट महोत्सव के आयोजन करे जाही। ए महोत्सव के शुभारंभ मुख्यमंत्री विष्णुदेव साय करहीं। उहें, कार्यक्रम के अध्यक्षता पर्यटन मंत्री राजेश अग्रवाल करहीं। 15 फरवरी तक चलइया ए महोत्सव के दौरान लोकगीत अउ संगीत के अद्भुत संगम देखे बर मिलही। महोत्सव के पहली दिन काली भोजपुरी अभिनेता मनोज तिवारी प्रस्तुति दिहीं। उहें, छत्तीसगढ़ी गायक सुनील सोनी के अलावा ओडिशा के प्रसिद्ध छऊ नृत्य के घलो प्रस्तुति होही। 14 फरवरी के छत्तीसगढ़ के लोक गायिका अलका चंद्राकर अउ इंडियन आइडल फेम वैशाली रायकवार अपन कार्यक्रम पेश करहीं। महोत्सव के तीसरा अउ आखिरी दिन 15 फरवरी के बॉलीवुड गायिका कनिका कपूर अउ रायगढ़ घराना के कत्थक नृत्यांगना ज्योतिश्री वैष्णव के संघरा गायक आयुष नामदेव अपन प्रस्तुति देहीं। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल ह राज्य मार्ग 63 म सड़क के नीचे माओवादी कोति ले लगाए गे 30 किलो वजनी आईईडी बरामद करे हे। केंद्रीय रिजर्व पुलिस बल के बम निरोधी दस्ता ह ए आईईडी ल निष्क्रिय कर दिस। उहें, सुकमा जिला म माओवादी डहार ले बनाए गे दू स्मारक ल आज सुरक्षा बल ह ध्वस्त कर दे हे। केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के जवान मन ल माओवादी विरोधी अभियान के दौरान डब्बाकोंटा इलाका के पिड़मेल म माओवादी मन के स्मारक होए के जानकारी मिले रिहिस। एखर बाद सुरक्षा बल ह बुलडोजर के मदद ले ए स्मारक ल धराशायी कर दिस। छत्तीसगढ़ के चार केंद्रीय जेल रईपुर, दुरुग, बिलासपुर अउ अंबिकापुर ल अंतर्राष्ट्रीय स्तर के आईएसओ सर्टिफिकेट मिले हे। केंद्रीय जेल म राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय मानक के अनुरूप गुणवत्ता अउ कार्यप्रणाली सुनिश्चित करे के उद्देश्य ले आईएसओ सर्टिफिकेट के प्रक्रिया शुरू करे गे रिहिस। एखर तहत आईएसओ सर्टिफिकेट प्रदान करइया संस्था ह केंद्रीय जेल रईपुर, दुरुग, बिलासपुर अउ अंबिकापुर के गहन निरीक्षण करिन। निरीक्षण म चारों जेल प्रबंधन जम्मो निर्धारित मानक ऊपर खरा उतरिस। एखर बाद 11 फरवरी के प्रमाणन संस्था ह केंद्रीय जेल रईपुर, दुरुग, बिलासपुर अउ अंबिकापुर के जेल अधीक्षक मन ल आईएसओ सर्टिफिकेट दिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रईपुर म सिक्किम राज्य ले अध्ययन भ्रमण बर पहुंचे पत्रकार मन के दल ले भेंट करके गोठबात करिन अउ ओमन ला छत्तीसगढ़ के विशेषता के बारे म बताइन। मुख्यमंत्री ह पत्रकार दल के सदस्य मन ला राजकीय कमछा भेंट करके ओमन के स्वागत करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ प्राकृतिक संसाधन ले भरपूर प्रदेश हे अउ एला समृद्ध, सुरक्षित अउ विकसित बनाए बर राज्य सरकार काम करत हे। आयकर विभाग के टीम ह आज बिलासपुर अउ चांपा म कोयला व्यापारी के ठिकाना म छापा के कार्रवाई करिस। टीम ह बिलासपुर म श्रीकांत वर्मा मार्ग स्थित व्यापारी के दफ्तर अउ रामावार्ड स्थित घर म छापा मारिस। उहें, एक दूसर टीम ह चांपा म चांपा बिर्रा ओवरब्रिज करा स्थित फर्म म घलो पहुंच के जांच पड़ताल करिस। ए दौरान टीम ह कई अहम दस्तावेज जब्ती करिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह आज कवर्धा म सड़क अउ सामुदायिक भवन समेत आने-आने निर्माण काम के भूमि पूजन करिन। अउ जांजगीर चांपा जिला म पुलिस ह नशीला दवई के संग दू झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। इंखर तीर ले करीबन 3500 नशीला कैप्सूल जब्ती करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म वनवासी तेंदूपत्ता संग्राहक परिवार मन ल चरण पादुका प्रदाय योजना के तहत ए साल 12,38,000 ले जादा पुरुष मुखिया संग्राहक मन ल चरण पादुका के वितरण करे जाही। काली विश्व रेडियो दिवस के मउका म प्रसार भारती अउ यूनेस्को के संयुक्त तत्वावधान म रायपुर म विशेष कार्यक्रम के आयोजन करे जाही। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल ह सड़क म माओवादी डहार ले लगाए गे आईईडी बरामद करे हे, जेला मउकाच म निष्क्रिय कर दे गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।